सुनो, मैं न्यू कहूँ थी, प्लाट थमने मेरे नाम करा दिया तो इसका जिक्र करोगे घर में? बतानी तो पड़ेगी। अर इसमें गलत के है? गलत तो किमे कोन्या, पर फेर भी कदे काकी कै अर जीजा कै मन में आ जाए, देख, अपनी बहू कै नाम प्लाट करवाया। उनका क्या दिक्कत होती? अपना प्लाट अपनी कमाई का है। बात या कोन्या, बात या है, थारा नाम होता तो कोई दिक्कत ना थी, पर थमने मेरा नाम करवा दिया ना, इस चीज की टेंशन हो रही है मेरे। जब घरक्यां नै बेरा है कि प्लाट नाम कराने जा रहे हैं, चाहे तेरे हो चाहे मेरे, और न्यू भी फायदा था उसमें। वो तो मैं जाण गी, पर घर के तो कोनी समझेंगे ये बात। सब वे तो न्यू सोचेंगे कि इसने जानबूझ के अपना नाम करवाया है। कोई ना, उनकी सोच कोनी बदल सकते आपां। फेर भी लड़ाई झगड़ा करियो मतना, किमे ऊं ना कहियो। न्यूए कह दियो भाई सब्सिडी मिला थी अर फायदा था भतेरा, रजिस्ट्री में भी रुपये कम हो थे। कह दूंगा, बड़ा आप तो भड़क ना ले। हाँ, और बाकी मन्ने तो कोई लोभ भी कोन्या, जो घर में कलेश हो ना इस बात नै लेके तो मैं तरवा दूंगी मेरे नाम तै। माँ का नाम करवा दियो, बेशक थारा नाम करवा लियो। आ गई बेटा? हाँ माँ, आ गई। हो गया काम? हाँ, हो गया, बन गया काम। चलो, अच्छी बात सै। किसका नाम कराया बेटा? प्रिया का नाम। प्रिया का नाम, बहुत अच्छी बात सै। माँ, वो रजिस्ट्री में भी छूट होती रुपया की, अर फेर उनने किमे योजना भी बताई कि सरकार की तरफ से सब्सिडी उल्टी आओगी अगर लुगाई का नाम करवाओ तो, ज्यादा करवा दिया इनने। ना, रुपये कम लाग गए, सही। ना, फेर ठीक सै, घर में तो सै, कोई दूसरा थोड़ी सै बेटी। माँ, के सही कहण लाग रही है, बहुआं के नाम प्रॉपर्टी कौन करवाया करे? अपने नाम करवा लेवे देवर। भाभी, इसमें गलत के है? अगली कमाण भी तो लाग रही है, अर इसके मन में कोई पाप कोनी है, तो सीधी कहे, मैं तरवा भी दूंगी। एक बात बता देवर, काल नै कोर्ट के चक्कर काटते हांडोगे, तरवाती हांडेगी, इसती बढ़िया था एक बर में तेरे नाम हो जाए, एक दो रुपये फालतू तो लाग गए थे। फिर ये किते लेके थोड़ी भाजै है। अर मंजीता, इब प्लाट की किस्त जाणी है, डेढ़ दो साल किस्त जांगी, वे किस्त पूरी ना हो लेण दी, इतना कोनी तरवा सकते। और किसे बिरान आदमी का नाम थोड़ी कराई है जमीन। मैं थारे तै कहूँ थी ना, कलेश होगा घर में। क्यां तै कलेश होगा? इसका कहणे तै कलेश हो गया के? जिद मैं राजी रही, तेरी बुआ राजी रही, छोरा राजी रहा, फिर क्यां का कलेश है? रह जाएगी यार। कलेश के करया है? इब कोई सुनी बात हुआ, कहूँ भी कोना के। तेरे तो तेरे सुहाण भी कोनी होई। भाभी, समझावे है या, कौन सी कलेश की बात करे है? बुआ, मेरे तो बोलते ही साथ कलेश लागे है, मैं तो भूंडी इतनी लागू हूँ माँ नै। मेरी बात सुनो, लाग जाएंगे किमे लाख 50,000, थम उस प्लाट नै थारा नाम तरवा लो। मन्ने इसा कलेश ना चाहिए था, खामखा भी इसका मुंह बण्या रहेगा मेरे ती। कोई जरूरत कोनी, जो हो लिया ना हो लिया, ठीक सै, इसका कहणे तै किम्मे कोनी हो। मेरी ओड़ तै सै या प्रॉपर्टी इसके सारी नाम करवा दे माँ, मन्ने कोई मतलब ना है। ना मतलब तो क्यों भोंकै है तू? इतनी भड़कण की जरूरत क्या थी? प्रिया, बेटा, सोच का फर्क हो सै। वा इस तरह ना कह रही थी, अक भाई ना जमीन ना तरवा दो, बस उसका बोलण का लहजा कुछ और था। बुआ, क्यों तू इतनी साझेदारी लेण लाग रही है? साफ साफ दिखण लाग रहा था, उसका दिक्कत होगी, मन्ने अपना नाम प्लाट करवा लिया था। चौड़ पड़ी दिखण लाग रही है तो। कोई ना बेटा, हो ली जो हो ली, भोंकी रहेगी, उसका कहणे तै किम्मे कोनी हो। वो जो हमने फैसला लिया ना, मैं उसमें सही सूं। ठीक। बस। आ जाइए भीतर। मैं राजी हूँ खूब, ठीक सै, जा कर ले काम। उसके कहणे तै काम कोनी चाले, काम चालेगा म्हारे कहणे तै, बड्डे हम सां घर में। कोई ना, हाँ, मैं भी जाऊँ। जा तू कर ले आराम। क्यां तै इसा मुंह क्यां तै बणाओ हो तम? कलेश नै मेट्या करै, आप बड्डी सो। हाँ तो बड्डी, मन्ने कोई, मैं कोनी कहा तो, उसकी गलत बात सै तो, क्यों जलै वा मेरी बहू नै देख के नै? बालक सै वा भी, ज्ञान, आप ही अच्छी बात करो। हाँ, तो ले लो वा भी अपनी कमाई का। ले ले। कौन नाटै सै? कह दे उसनै अपणे खसम नै भी। हाँ, क्यों जलै है? भाभी, इन बालकां के मन में दबेश ना है, फिर तू इन बालकां नै है ना, ये इसी इसी बात सुणा सुणा के ना इनके मन में खार बाड़ देवेगी। सुदेश, खार तो बड़ रहा है, पर न्यू नहीं बेरा पाट रहा, अक बड़ किसका कारण रहा है हमारे घर में? ओहो, इब किसके कारण आ गई? इसमें तो मैं जहर दिखूं हूँ, अर घर में या बैठी है, मेरे ऊपर कह के ये बात। तो तम अपणे ऊपर क्यों लेके जाओ हो? वा सारा दिन अपणे घर नै बतलाण लाग रही, बेरा लागै सै उनके घर के के सिखांदे होंगे इसनै। भाभी, साची बूझो ना, लड़ाइयां तै डर लागै है मन्नै। मैं तो तन्नै ही कह सकूं हूँ। छोड़ो इस बात नै, किमे हो लिया सो हो लिया, मैं चाय बणा के ल्याऊं थारी खातर, ठीक सै? बैठे रहो। बुआ, मेरे तो सारी बात समझ तै पार हो रही है। बता, या के एकली कमावै, घर का काम तो मैं भी करूँ हूँ, और मेरा धणी है ना, इनते फालतू बेशक कमाता हो, कित्ते भी कम कोनी। यो प्लाट लिया, एकली के नाम ले लिया, या अच्छी बात सै के? अर देख ना, तन्नै एक बात और बताऊं, एक बात बोलै ना तो एकदम तो सासू बहू टूट के पड़ै हैं। बहू तो तू भी है इस घर की, फिर इतना दो बात क्यों कर रही है या बूढ़ी? देख ले बुआ, या तो तेरे आगे की बात है, जब तेरे गैल ती किमे होता हो ना, अर मैं तन्ने बताऊं तो के बेरा तेरे भी ना जचे, तू भी नू कह दे के ना मेरी भाभी इसी कोना। फिर मैं तो अपने कान्ना सुनू हूँ, मन्ने के पाछे तो सुनी है। और मेरी बात सुन ले, इस प्लाट की अगर किस्त ड्यू हो भी गई तो थमने भी भरनी पड़ जाएंगी, अड़ जा। तो बुआ, या बात तो साफ पड़ी दिखे है। मान ले कदे इनके धोरे रपिये ना होए, तो तेरे बेटे ती कहती है, वो तो रपिये भाज के देवेगा, मूल भी टाल ना करे। वो काम हो रहा है, अक मुट्ठी साझ ली है ना, कुणबा साझ ली अर मुट्ठी निराली। रपिया के तो ये ले लेवे है प्लाट, और उसका नाम करवाते जा, हाँ, धंधा घर में तू पिटन लाग रही। अरे एक आधी किस्त ड्यू हो जाएंगी, वो फिर थमने भरनी पड़ेंगी। तो बुआ, मैं तो अपने हक खातर बोल लिए थी, पर मैं करूँ के, चुसकण तो कोन देती दोनों जणी मने। तू एक काम कर। हाँ। नू कह दे के तो मेरे भी नाम प्लाट करवाओ, और ना तो मैं है ना तलाक लूंगी और मैं जाऊंगी घर ना। अड़ जा तू। बुआ, बात तो तेरी सही है। क्यों, ये तो अपने प्लाट प्रॉपर्टी जोड़ लेंगा और हिस्सों के बाप वाली जमीन माते ना लेंगा, उसमें ते भी लेंगा, फिर म्हारे बाटे के आओगा? थारा बाटा तो आवा ना, क्यों मैं इनकी ताखड़ी में पासंग से। सही कहण लाग रही है बुआ तू। और माँ भी है ना, एक तरफा मेर करण लाग रही है। नू ना देखती के बहू ए तो ना कमाती, बेटा तो मेरा दोनों ही कमावे ही, तो दोनों बराबर का राखना चाहिए। हे बेटी, मेरा तो नाम क्यों लेवे, या बुढ़िया असली बेगन की जड़ से। बुआ, तेरा तो के नाम लेना, तो वह बात है, तू तो अपना ही पण में बताण लाग रही है, और जब अपना ही दवेश करण लाग जा, तो कोई किसी को कर भी के लेवे। मन तेरे तो बता दी ना, तू अड़ जा अच्छी तरिया, डरा मत ना कती। चिंता ना करे बुआ, ज्यूकर तन्ने समझाई हूँ ने, नुए करूँगी। यो तो के प्लाट किला मैं भी मेरा नाम करवाऊंगी, अपनो हिस्सो तो मन्ने भी चाहिए, वा के एकली है इस घर की बहू। हाय, कल न न्यारी हो जाओगी, वा तो सब क्या है की बन जाओगी। तेरा एक बात सोच के देख बुआ। तेरा तो खड़ा भी बाटा ना आवेगा। उसकी कमाई है, मन्ने मान ली बात, उसकी कमाई का तो वा प्लाट खरीद ले है, मैं के घर में फिर खामखा धंधो फूकू हूँ। और देख ले, पागल समझ रहा किस तू, और फिर भी बेईमान ना उनका बोलण भी ना देवे। चिंता ना करे बुआ, भगवान करे तेरे भलो, जो तन्ने मेरे ते ये इतनी अच्छी बात समझाई। मेरा तो भगवान के भला करेगा, मेरा तो जवानी पैरा में फोड़ दिए थे। मंजीता। हाँ। पाप, तू तेरे घर के फोन कोन उठा रही? तेरी भाभी का फोन आया मेरे फोन पे। ऊपर पड़ा मेरा फोन। तो वो बात कर ले, आण की कह है। आण की कह है? ठीक से, कर लूँगी मैं बात। अच्छा, एक बात और। हाँ। मेरे ते क्यां ते मुंह बना रही बेबे तू? क्यों, मैं क्यां ते मुंह बनाऊंगी तेरे ते? तन्ने मेरा के ठा लिया इसा? यो मुंह ए बन रहा है ना, तू सोलह माथे बोलती, सांझ की चाय भी तने बना के पी ली, एक बार भी नू ना बूझी ना, तू पहले झट के चाय लेके आया करे। फिर अपनी बना ले, पी ले, मेरा लिख राखे तेरे ते बना के? क्यों दे रही तू ये जवाब मंजीता? के बात होगी, इसी बात बता दे। तो क्यां खातर जवाब ना देऊं? तन्ने जो करया है वो तेरे भीतरले ना अच्छी ढाल बेरा है प्रिया। मंजीता, देख, हालांकि मैं ये चीज कहना नहीं चाहती, पर इब कहूंगी, उस प्लाट में एक का एक रुपया मेरी कमाई का लाग रहा है, पर फिर भी मेरे इस चीज का कोई वो कोन्या। फिर भी मैंने नू कही तेरे देवर तै, अक यो प्लाट किस्त पूरी होंदी है, तू अपना नाम करवा लिए, चाहे तो माँ का नाम करवा दिए, फिर तू क्यों गैल हो रही है मेरे? एक बात बता, तेरी कमाई का रुपया लाग रहा है, तू कमाण भी तो जब जाती होगी जब घर में सारा काम तन्ने आगे होया हुआ मिला है, और लोग मेरा भी कमाओ है, मैं तो किते ना न्यारे प्लाट ले ले धरती। मंजीता, या बात तो ना कह, माँ बराबर काम करवावे है, समझ गई तू? कदे तू नू कहती हो, अक तू तो चली जा, अर गैल तो सारा काम मैं करूँ हूँ। और कई बार मैं तेरे ते या बात भी बूझ ली, अक बेबे तेरे पे काम ना बनता तो मैं नौकर लवा दूँ, या भी बूझी होगी मैंने। फिर लगा ले अपने काम खातर नौकर, बेशक मेरे बस का ना है किसी का धंधा करना। इब तो मने इसा ढंग लागे, नौकर लाना ही पड़ेगा। हाँ तो लगा लिए, जब नौकरां ते पार पड़ती हो ने तो दुनिया राख ले अपने घरां में नौकर, और तन्ने मेरी जरूरत ना पड़े। के करूँ तो बेबे, घर क्यां ते तो पार पड़ रही कोन्या, क्यों गेरे ना रहे थम पार ते? ना, मेरे ते तो कती पार कोना पड़े। जो अपनी न्यारी गठड़ी बांधे ना, साझे का काम साझे में चाल्या करे। के न्यारी गठड़ी बांध ली? तू अपना नाम करवाया दी यार। तन्ने कही थी एक बार भी? मन्ने नू ना बेरा था, बुआ उड़े जाए पाछे नू कहेंगे आगले, अक भाई लुगाई का नाम कराए तो इतने रुपये। रहण दे प्रिया, ये सोची समझी साजिश थी, मन्ने पागल ना बनावे। तन्ने पहले ते बेरा था कि यो प्लाट तेरे नाम होगा ना, तेरा काम में के था उते, के करण गई फिर तू? तो पीसे तो मेरे खाता में ते लिकड़े हैं, जाऊं तो की गैल, पीसे कौन कढ़वाए? फिर खाते में तो लिकड़े होंगे, कोर्ट में पीसे कोना लिकड़े, घणी शाणी ना बने। फिर के बात, बैंक में बैठी रहूं पीसे कढ़वा के, गैल फिर बैंक में तो उल्टी आ जाती। अरे बैंक का और कोर्ट की दूरी कितनी है? मैं टेम्पू पकड़ के उल्टी आंदी है। फिर छोड़ जाता मेरा देवर, जरूरी था तन गैल मरना? भगवान। जान बूझ ए बेबे, तेरी भाभी का फोन आया था, बतलाओ तो बतला लिए, मेरा माथा ना ले। तेरा माथा खराब करके मन्ने मिले भी केगा, आपे माथा खराब करती हांडे है औरां का। मन्ने नू बता दो, यो प्लाट प्रिया के नाम क्यों करवाया है? करवाया के नाम था? रजिस्ट्री पे छूट मिले थी पीसा की, ज्यां तै करवाया है। मेरे नाम तो ना करवाया, मेरे नाम में भी छूट मिले है? इसी ए तो लुगाई वा थी अर इसी ए मैं थी। बावली रहगी तू भी यार, उसके कुछ दिन खातर नाम करवाया है, उल्टा फेर करवा लेंगे। कुछ दिन की बात कोना, अगली पूरा धोस दिखाण लाग रही है कि मेरी कमाई का है। वा तो ऊं दिखा, उसने बेरा कोनी, उसने न्यू ए कोनी बेरा मेन मोटिव के है, पीसे की छूट मिले थी, उसने बेरा इस बात का। सही कहण लाग रहे हो। अगली नौकरी करे है, तड़के बैग टांग के जा है, सांझ के बड़े है, उरे घर का धंधा फूक फूक पागल हो गई। और ऊपर ते मेरे लोग कमावे है ना, वे भी मेरे हाथ कोनी लागते, वे भी घर के खर्चे में माँ के हाथ में धर देवे है। तो फिर के चाहो तू, क्यां तै कलेश तार रही है? मैं नू चाहूँ हूँ, या तो उसका वा प्लाट इब्बे नाम करवाओ, और ना तो है ना फिर मेरे भी नाम प्लाट, घर या चाहे किल्ले, कुछ भी करवाओ, पर मेरे भी नाम होणा चाहिए, ना तो तलाक लेऊंगी, कति अपने घर में जाके बैठूंगी, कोना रहणा मन्ने इस घर में। अरे, जमीन के चक्कर में तलाक लेण आली कौन सी बात होगी? या ए तो बात सै, कर लूंगा बाद में। बात जमीन के चक्कर की कोना, बात भेदभाव की है जो इस घर में म्हारी गैल होण लाग रहा है। एक बात बता, आज प्लाट उनने ले लिया, ठीक सै, उनके नाम हो गया, अपनी कमाई न्यारी जोड़न लाग रहे हैं। तड़के जब न्यारे होवांगे तो म्हारे बाट्टे के आया? बाबू आले आधी जमीन भी कोनी देवे। हाँ, या बात तो ठीक है, न्यारा होणा पड़ेगा, सब होए हैं न्यारे। कर लूंगा बात फिर मैं, क्यों टेंशन ले रही तू? तम बात कोनी करो, तम तो पागल बना रहे हो। जै मेरे नाम किमे नहीं होया ना, तो सोच लिए। सोच लिया, तू टेंशन ना ले, करवा दूंगा ये नाम तेरे भी। मेरी तो साफ सीधी बात है, जै मेरे नाम ना होया ना, तो मन्ने इस घर में रहणा भी कोनी फिर। जाए तो कित्ते किमे काम कोनी चलै, उरे रहणा है। इसी सी बात ने सीरियस नहीं लिया करते। फिर उरे रह के के काम चल जाओगा? कल ने बालक होवेंगे, के बाटा होगा उनके? हाँ तो कह दी कोनी इबे, कर लेंगे बात, क्यों भड़क ले रही है? सुत्या उठ्या हूँ, उठते कैं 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 मचा दी। एक कप चाय बना ले, पी लेंगे। मेरी तो बात कह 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 के लाग जाएंगे, मैं तो बस इस घर में नौकरानी बन के रह जाऊंगी। अच्छा ठीक सै, मैं बाहर ने जाऊँ हूँ। ना, एक बार रुको, मन्ने बात करनी है कुछ। मैं नू कहूँ थी, मैं थारे तै नाटूं थी ना प्लॉट आली बात। तो के बात होगी? मैंने जेठ जी की अर मंजीता की बात सुनी, वा उन तै नू कहण लाग रही थी, अक के तो यो घर मेरे नाम करवा, ना किल्ले मेरे नाम करवा, नहीं तो मैं तलाक लूंगी। सही कहवे थी फिर तू, ये तो भारी दिक्कत होगी फिर तो। किमे ना किमे नाम कराणा पड़ेगा इनके। किमे ना किमे तो के, के तो किल्ले हैं, के यो घर है, इनने में तै एक चीज नाम कराणी पड़ेगी। और एक बात और बता दूं, जेठ जी या बात कोनी कहेंगे अपणे तै, क्योंकि वे तो उड़ै ही बहुत दबण लाग रहे थे। और उन्हें बात कहंदे भी कितनी शर्म आओगी। मैं तो नू चाहूँ, थम खुद तै या पहल कर ल्यो, थम खुद एक कागज ले आओ के तो इस घर के, के किल्ल्यां के, और इसके नाम करवा दो। तो फिर घर करवा दे नाम? करवा दो, कोई दिक्कत कोन्या। और ऊं भी वा कड़े लेके भाजेगी, सै तो इसे घर की बहू। फिर बाद में जुकर आज मन में फर्क आ रहा, कल फिर मन में फर्क आ गया तो? कोई बात ना, देखी जागी। बाबा भोले की दया तो अपणे धोरै भतेरा है, औकात तो फालतू दे राख्या है राम ने, इतनी टेंशन मत ना लो। फिर दे राख्या है, इसका मतलब लुटाण ने थोड़ी दे राख्या है। वो तो मैं समझ गई, पर फिर भी लूटणा क्यों है, नू बताओ। जै काल ने धोखाधड़ी भी करेंगे तो सागी भाई है थारा, कोई बड़ी बात कोनी। मर्जी है, देख ले तेरी। ना, हो रही है मर्जी। थम नू कह दो, मन्ने लिया है फैसला। सोच ले। सोच ली मन्ने। थमने या बात कहनी है कि मन्ने लिया है फैसला और मैं यो घर नाम करवाऊँ, बस बात खत्म। बाकी मेरा जी तो कर कोनी रहा। कोई बात ना, देखी जागी, इसा किमे कोनी हो, थम करवा दो। ठीक सै। ये कागज कढवाणे पड़ेंगे। और प्रिया, ठीक है तू? भाभी, बस लाग रही हूँ। और तू फोन कर दे रे, अड्डा पर तै पैदल आई तू। कोई ना, फिर आ गई। उरै आएड़ा था वे मार्केट में, तो नू बोल्या तू थोड़ी देर मिल आ जीजी तै जाके, जब मैं आ गई। अच्छा, जद मैं नू करूँ, चाणचक किस तरह आवे है, और दिन तो गई थी मंजीता। और भाई ठीक सै एकदम? हाँ, सब बढ़िया है। तै बता, तेरी ड्यूटी डाटी किसी चाल रही है? काम धाम बढ़िया जच रहा है तेरा? ना, तो काम बहुत बढ़िया चाल रहा है। और एक बात और बता, जब भाई आएड़ा था तो वो भी आ जावा उरै। काम था उननै, गाड़ी का काम था और भी किमे काम था मार्केट में, तो फिर लेट हो जाओ। हाँ। आ जा ना भीतर, के बतलाण लाग रही है इसतै? कोई ना, मैं तो मिलूं ही थी नू ए। और राजी खुशी बतलाओ मंजीता, हम तो, क्यों, के हो गया? ठीक सै, बतला रही थी। ए पर कोई ना, मैं चाय बनाऊँ भाभी तेरे खातर। हरामजादी ने शर्म ना आती। भाभी, तू नू बता, घर ने सब ठीक ठाक था के? घर ने तो सब ठीक है, तै बता, तै ठीक है? हाँ, मैं भी ठीक हूँ। और माँ के कमा रही थी? माँ किमे ना, बस आराम कर रही थी दोपहर में, सोचा कि हम मार्केट कानी जाए, तेरे भाई ने काम था। अच्छा। तो मैं बोला, चाल तो जीजी तै भी फेट लिए। जब आ गई थोड़ी देर, बोली, चाल तन्ने मिलवा ले। माँ भी बोली फिर, नू बोली, जा, जा तो रही है और चली जा, मिल आइए वो तभी। नहीं भाभी, बढ़िया करो यार, वा ही बात है, आता जाता रहना चाहिए। नू भी दिखे कि हाँ भाई भाभी आ रहे हैं। नू बता, माँ ने और बिठा ल्यावे, मन्ने तो कई दिन हो गया मिली। माँ आराम कर रही थी, फिर तन्ने भी बेरा घाम कितना होण लाग गया, धूप में बाहर ना निकलण ने भी जी ना करे, अपना पूरे दिन आराम तै बैठी रहे। बात तो थारी सही है, अर वो माँ के गोड्डां में दर्द थो अर दिखा के आई थी, इब किमे फर्क सै के? ना, इब्बे तो बहुत आराम है जीजी, उन दवाइयां तै तो कति ठीक है इब तो। नू कह दिए लगातार दवाई लेती रहवे, ना तो तन्ने बेरो है दवाइयां तो बीच में छोड़ दे है अर फेर रोवेगी पायां ने पकड़ पकड़। कई बे तो फोन पे भी इसी रोण लाग जा है, इसो जी करया करे मेरो इब्बे आ जाऊं। बेटी की तो ममता ही या होवे है जीजी। माँ ठीक है, इब तो अच्छी दाऊं बैठी रहे। न्यू भी अपना तो काम तो के है, बस दवाई ले ले, आपका ध्यान राख ले, रोटी पाणी खा ले, और के। और बुढ़ापा आवे ना, ज्यूं ज्यूं अपना दर्द होए जा है गोड्डां गोड्डां में। या तो सही, मेरे तो भाभी इसी आ रही है कि कदे मेरी माँ ने अपनी बेटी की याद कोना आण देती। साब्बे दिन तेरी बड़ाई करे जावे, मेरे धोरे तो फोन करते ए नू कहेगी, "निशा नू, निशा नू।" मैं नू कह्या करूँ, "बस माँ, रुक भी जा इबे।" और उड़े तो सब ठीक है, अपनी बता, तू अपना ठीक है ना? हाँ भाभी, उरे तो सब ठीक है। तू देखण लाग रही है, बुआ भी ठीक है, मेरी सासू ते भी मिल आई। और बता, किसकी बूझेगी? ना रे, घर में सब ठीक होणा चाहिए, घर में सब ठीक है ना, तो सब ठीक ही होया करे। तू चिंता ना करा कर, कति सब ठीक रहे हैं। अर अपणे सासू ते अण ते अच्छी दाऊं रहा कर, अपणे आराम ते सेवा करया कर। अर ज्यूं कि मैं अपणे माँ की सेवा करूँ ना, ज्यूं ठीक ठाक रहा कर। भाभी, मैं कौन से दिन इनकी आंख में आंगली मारूं हूँ? और ऊपर तो तन्ने बेरा ही है, प्रिया तो ड्यूटी पर चली जा है, सारा घर का काम मन्ने ही संभालना पड़े है, एकली ए करूँ हूँ। कोई ना तो जीजी, वा काम करे तो घर में ही काम आवे है, दूसरा घर तो थोड़ी देख आवे है वा। वा काम कर ले तो घर का कर ले है। सही कहण लाग रहे भाभी, पर एक बात तो है, अलग राखणा तो गलत ही हो है। ना, अलग तो किमे ना, ये बहम ना करया कर तू। कोई ना, इतना दिन हो गया तमने साथ रहते हैं। मैं तो कड़े बहम कर रही हूँ, बताऊँ ए तो हूँ। कई हाँ, तो आगे अपनी बता भी कौन कर आराम ते। ना बतावा क्यों ना, आराम ते बताया कर, मैं तन्ने कहूँ थोड़ी नू किमे। चिंता ना करो, मेरी ओर से तुमने कोई शिकायत ना मिले। रोटी पानी बना दूँ? ना, रोटी पानी खा के आए, तू फेट लियो थोड़ी देर, कोई ना, इब तेरा भाई आऊं तो ही हो गया। ठीक सै, आ जाओ तो भीतर बैठांगा। के कहता बेटा? किमे ना माँ, वो घर के कागज तैयार करा रखे हैं, तो मैं यो घर मंजीता का नाम कराऊँ था। तेरी भाभी का नाम? हाँ। क्यों? उसका भी नू रहेगी कि हाँ, मेरे भी मेरे नाम सै, काल ने उसका मन में फर्क ना होगा। ये के फर्क, आड़े न रहो सै वा, लंदन जाओगी वा। माँ, फिर भी प्रिया ने भी कही थी, करा दूंगा, चलो ठीक सै, तो मैं करवा दूंगा। भाभी, ठीक कह सै छोरा, दोनों बराबर हो जाएंगे, दोनों के बीच में कोई मन मुटाव ना चलेगा। ठीक सै बेटा, तन्ने फैसला ले लिया, मैं तन्ने कदे को नाटूं क्यां चीज ने भी। हाँ, काल ने माँ इनके भी मन में फर्क आवे, तो वो आपां ने क्यों करना है ऐसा? ना, बिल्कुल नहीं करना। हाँ। करवा दे बेटा, फिर कद जाना है? बस 2 दिन का टाइम और है, फिर ये सारे कागज कुगज तो करवा लिया मैं। वो तहसीलदार बैठेगा, कर देगा। और न्यू भी तो माँ ने दोनों बेटे बराबर सैं। मन्ने तो बराबर है, मन्ने कद फर्क समझा है? ना, ये तो समझना भी कोई ना भाभी। क्यां खातर समझूंगी मैं, मन्ने के करना। उनकी सोच अलग सै, अपनी सोच अलग है। कोई ना बेटा, अपनी अपनी मर्जी हो सै। हाँ। अर बढ़िया काम करया, मैं राजी सूं इस बात में। बेटा, घर का कलेश क्यूकरे मिटो, ऐ मिटोना चाहिए। ना, ठीक है माँ, करवा देंगे ना, सब टंटा खत्म हो जाएगा। उस प्लाट वाली किस्त पूरी हो ली बेटा? माँ, चल रही, उसकी सारी किस्त थोड़ी गई है भाई। माँ, किस्त पूरी हो जा तो लोन ठा लेंदे, एक आधा कमरा बना लेंदे उसमें। माँ, इबे तो टाइम लगेगा, ठीक है। पहले तो बैंक अपना ब्याज काटे सै भाई, हाँ। और फिर उतरना शुरू हो सै। माड़ा तो माड़ा 10 साल लाग जाओ सै। तो बैंक तो थोड़ी ले रखी है, तनख्वाह पे ले रखी है, बहू की आधी तनख्वाह। 15 किस्त बच रही है वो तो। ठीक है बेटा, परेशान तो हो रहा, घर का खर्चा भी, आधी तनख्वाह में क्यूकर चलावां। माँ, सारी चीज़ एडजस्ट करनी पड़ रही है। ठीक। वही तो कहूँ हूँ, इब तेरा भी काम धंधा लाग जा तो दिक्कत कोन थी। और दिक्कत ये माच रही सारी। एकली कमाण वाली खाणी है कितने जने। ठीक सै, तो मैं जाऊँ। हाँ, जा बेटा, करवा ले, मैं तो राजी सूं बेटा। किमे भी खर्चा ठा लियो, एक बारी तो हाथ तंग हो गई सै, ये भी ये 2-4 साल तो आपां ने काढ़ने ही पड़ेंगे। के हो रहा है थारा भी, यो फोन 24 घंटे बाजे ही जावे है। तो लिया तो फोन तो आवेगा। हेलो। भाई स्वामी, राम राम। राम राम भाई। भाई, और घर पर ठीक ठाक सारे? ठीक ठाक। क्यूकर माड़ा माड़ा बोल रहा है? भाई, नौकरी छूट गई मेरी। नौकरी छूट गई? हाँ। फिर क्या बात होगी, नौकरी और मिल जाएगी? और रास्ता कोनी जाण का फिलहाल। कित कोनी रास्ता? घर घुर पे जाण का ही कोई रास्ता कोनी जाण का। क्यों, घर रहा अपना यार, मैं रहा, क्यां की टेंशन तने? तो भाई, मैं फिर किस टाइम आऊँ? इसमें टाइम पूछने वाली के बात होती है? उरे के टाइम टेबल सै, किसे टाइम आ जा, ठा के झोला। घर में भाई और भी परिवार है, तू बाहर पावे फिर मैं उड़ै आऊं तो। अरे ऐसी कोई बात ना है भाई, घर नै आ जा, छुटकी छुटकी, और काम धंधा देख लेंगे किमे और यार, खामखा भड़क हो रही तेरे तो बिना काम की। भाई देख लिए यार, कदे मैं आऊं और थारे घर में रोले माचे। तो इसमें देखना क्या था? रोला के तू खुद रोला करेगा? हाँ भाई, घर नै तो रहोगा, आराम तै रह लिए, रोला वाली कौन सी बात हो इसमें? भाभी कदे कुछ और समझे, गलत समझे इस चक्कर में। पहला ही तू नेगेटिव ले रहा है यार, कोई कुछ कोनी समझदा, ठीक है? जो सिस्टम हो रहा है उसने अपना आओगा जब ये ठीक करांगे। ठीक है भाई स्वामी, मैं हाँ, आज ही सांझ वाली बस पकड़ लिए, 7:30 वाली सीधी आओगी, और आज पिछाड़ा अड्डा मेरे तरफ फोन कर दी, आ जाऊंगा गाड़ी लेकर मैं। ठीक है भाई स्वामी। ठीक है। की बात हो गई? पहले नौकरी छूट गई, नू हो गया, कित जाऊंगा बता। जान की के बात होती? नौकरी छूट गई तो इसका घर कोनी के, माँ बाप कोनी? सारी चीज सै, टेंशन ठा रहा बिना काम की। फिर यो कौन सा मतलब होया कि सारी चीज है फिर भी म्हारे घर ना होगा? घर नै कोनी उसका हिसाब किताब बैठदा सही तरियां, जी ना लगदा उसका। आड़े आओगा वो मेरे धोरे, मेरा घणा क्लोज मित्र है। कोई बात ना, आ जाएगा फिर, मन्ने के कही है। बाकी मेरा तो पूछण का हक बण्या था, एक तो बिना घर परिवार का हो, एक वो घर परिवार होते होते उसने छोड़ के आण लग रहे हो। घर नै भी चला जाएगा, 2 दिन 4 दिन रह के उरे काम की सेटिंग शूटिंग करा देंगे, बाद में घर नै चला जाएगा और फिर आ जाएगा, फिर चला जाएगा, नुए चलता रहे, कोई टेंशन ना है। तमने अच्छा लगे नू करो, मेरा तो के दिक्कत होया थी, मैं नू कहूँ थी, घेर के चालो ने। मेरा कोनी जी करता घेर के जाण नै आज। क्यों, डांगरां नै ओले सोले बांध आओगे? तू ही बांध ओले सोले, मेरे पै ना बंधे। क्यों दांतरे पाड़न लग रहे हो? अरे दांतरे को, मेरी तो बाट देखूं, सुनील आवे है, हम तो पार्टी में जावां सांझ नै, बर्थडे एक दोस्त का। इब वो मन्ने बुला लिया, इब इसने बर्थडे पार्टी में जाना है। जब तक कहूँ तू मन्ने ले जाए खामखा बांसां की गोबर गाबर की, मैं ठीक तैयार होया बैठा हूँ, तू ही चली जा। अमन चाल तू, मैं इतने पानी मरवा के लाऊं, इसके घणी भुंडी होगी यार या। चल ठीक है भाई, मैं इतने बाहर उड़े खड़ा बैठा हूँ। कोई पूछे कह देना कि मैं सामान लेने जा रहा, फड़ पर उठ जा। ठीक है भाई। अमन, ठीक सै? हाँ, ठीक हूँ, तू बता। मैं भी ठीक हूँ। आ गया? हाँ, आ गया मैं। स्वामी आवे है एक बार, इतना मैं कोई ना, आजा, भीतर आ जा ने। चल। हे भगवान, ये इसका गला क्यां तै मिली है? अर यो जेठ जिसा तो छोटा है, भाभी ना और किमे ना, सीधा तू तड़ाक, क्यूकर इसकी घरआली हो या। अमन। हाँ। वो आपां गले मिले थे ना, वो मेरी देवरानी ने देख लिए। उड़े तो पर कोई ना था। मन्ने भी कोई कोन देख्या, पर मैं उसते जाके कहण गई ने, जब वा एकली ये बात बड़बड़ा रही थी कि गले क्यूकर मिल गए, यो तो छोटा है, तू तड़ाक तै बात करे था, फलाना ढिकड़ा। के होगा इबे? उसकी बात पै कौन विश्वास करेगा? देख, इसी बात ना करे, पहले भी है ना सब झुठला दिए थे, इब है ना कोई ना कोई तो स्टैंड लेना ही पड़ेगा, ना तो नू के जिंदगी चाले है। और एक बार यकीन ना करेंगे, दो बार ना करेंगे। मैं स्टैंड कित तै लूँ, मेरी तो पहला ही नौकरी छूट रही है। कोई बात कोनी, तेरी तो नौकरी छुटी है, तन्ने बेरा है, इब यो पूरा घर मेरे नाम पे है, मन्ने यो घर अपने नाम करवा रख्या है। तो इसका इब आगे करना के है, नू तो बता दे। मन्ने के बेरा, वा बात तो तेरे पे पूछण लाग रही हूँ। स्वामी का खेल खत्म करना पड़ेगा। माँ। हाँ बेटा। वो जेठ जी का दोस्त आ रहा है अमन, उससे मिल लिया? हाँ बेटा। फिर किसा के लाग्या आपने? ठीक लाग्या बालक तो मन्ने तो। माँ। हाँ। देख, मन्ने वा ही बात है ना, मेरी मंजीता तै कोई दुश्मनी ना कुछ और, क्योंकि देख, मन्ने अगर अपना नाम प्लाट करवाया तो मन्ने यो पूरा घर उसके नाम करवा दिया, मेरे कोई आपत्ति कोनी हुई ना। हाँ। माँ, वो छोरा आंदे ए मंजीता उसका गले लग गई है और वो सीधा नू बोला, "तू ठीक सै?" इस ढाल बात करे था। मन्ने ये चलत्तर किमे ठीक ना लागे माँ। न्यू किस तरह बोला था वो, इतनी बड्डी रीस तै? माँ, और मन्ने नू भी सुनी है कि जब 1-1.5 महीना स्वामी के साथ मंजीता बाहर घूम फिर के आई थी, जब यो भी गेल्या था, तो माँ इनकी कोई बातचीत तो नहीं आपस में। बेटी। माँ देख, मैं मंजीता ने गलत कोन बताती, पर के बेरा वो हो अगला गलत। थाम मेरा एक काम कर दो बस। हाँ, बता तू। जेठ जी तै कह के और इस छोरे ने उरे तै भेज दो। ठीक सै, आज सुमी तै मैं बात कर लूँ। अर माँ, इसमें कोई बुराई भी कोन्या। दाऊ कह दियो अक भाई जवान बहू घर में रहे, तो न्यू किसे बाहर के छोरे का रहना ठीक कोन्या। ना। क्यों तो तम मंजीता नै गलत बताओ और क्यों उस छोरे नै गलत बताओ। एकली का तो नाम ए कोनी ल्यूं, मैं तो न्यू कहूँ भाई जवान दो बहू घरां है, मैं भाई घरां ठीक कोनी, वही तो छोरा बाहर का। ना, फिर न्यू कह दियो ना भाई, बाहर के लोग देखें तो भुंडा लागे। हाँ। 10 बात बनावेंगे कि इनके टिंगर कौन पड़्या है। और के। माँ, ठीक सै, मैं तो या बात आज ए कर ले और आज ए टिंगर उरे तै भेज दे। ठीक सै। माँ, तू इसा क्यों कर रही है? के हो रहा है तेरे? माँ, तू न्यू देख ना, कितनी बड्डी बात है, मैं क्यों लागी उसके गैल जाके? या तो उसकी बेवड़ापण सै, बेवकूफ सी, उसनै अकल ए कोनी के? वो भी मेन गेट पे। मैं तो, मेरी धूजणी छूट गी, बाहर तै अगर कोई देख लेंदा ये चीज तो। अर के बेरा किसे नै देख भी लियो, के तसल्ली बेटा, गाल के आपां नै बंद कर राखी सै, के बेरा कौन लिकड़्या गाल में। कोई ना माँ, तू जेठ जी तै कह दे, इस छोरे नै छोड़ देंगे। ठीक सै, मैं आज ए बात करूँ, मैं एक बार थोड़ी सी सफाई कर लूँ, जा तू। सुमी, उरै आ बेटा। हाँ माँ। उरै आ, उरै बैठ। वो छोरा किसा आ रहा अपणे घर नै? किसा आ रहा? छोरा जिसा छोरा है। अरे बेटा, मन्नै ठीक कोनी लाग्या। ठीक कोनी लाग्या? क्या हो गया उसके? उसके तो क्या होता, जो मैं पूछूं सूं वा बता दे। माँ, तन्नै बेरा है, वो मेरा दोस्त है। आज तै थोड़ी ना आवै है अपणे वो, पहलां तै ही आवै है। मैं जाणूं बेटा तेरा दोस्त है, मन्नै उसके रंग ढंग ठीक कोनी लागदे। अर दो दो जवान बहू हैं घर में, ठीक कोनी लाग्या। ठीक सै। का तो मन्नै ही बेरा है, दो दो जवान बहू है घर में। रंग ढंग है, के कहवै है वो, सीधी बात बता। सीधी बस मन्नै कह दी, उसनै कह दे चल्या जागा आड़े तै, मन्नै कोनी अच्छा लाग्या, बस। चला जाएगा, न्यू क्यूकर कही जाओगी? मन्नै कह के बुला रख्या, जब उसका फोन आया था मेरे धोरै, मेरी नौकरी हट गई भाई। मैं कहा, जा मैं रहा भाई, क्यों टेंशन ले? अड़ै मिल चल रहे तेरे, हैं? टेंशन ना लेवै। क्यों? टेंशन क्यों कोनी लेवै? लेण दे उसनै, आपके घरां जाओ। आड़ै के देह धरती सै जो म्हारे घरां आ गया? माँ, टाइम के बेरा किस में बुरा आ जाए, बेरा पाटा इस चीज का? मन्नै कह दी ना, मन्नै सही कोनी लाग्या भाई। चाहे बुरा मान, चाहे भला मान, सुमी। फिर के चाहो तो बता। मैं न्यू चाहूँ, उसनै अपणे घरां भेज दे, आड़ै मन्नै अच्छा कोनी लाग्या। बस इतनी एक ही घणी समझ जाइए। कह दूंगा भाई, फोन मारे। हाँ ना, आराम तै कह दे भाई, देख नौकरी का जुगाड़ कोनी बैठ्या आड़ै। कहण का भी तरीका हो बेटा। हाँ, हाँ, तो कह दूंगा। हाँ, न्यू कह भाई, आड़ै नौकरी का तेरा जुगाड़ कोनी बैठदा। अर एक काम कर, तू कोई दिन घरां जाया, कोई दिन कह दे के जरूरी सै इब्बे, अक भाई, अर नौकरी की बात हो जाएगी, मैं तन्नै फोन करके बुला लूंगा। ठीक सै, मैं न्यू कह दूंगा। हाँ, इस बात नै ध्यान रख लिए। ठीक सै। जा के करै था, कित जा था? समझै कोनी नालायक। न्यू कोनी ना देखा घर में के हो रहा है, के नहीं। और भाई सुमी? बढ़िया है, तू बता दे तो। ठीक सेवा पाणी हो जांदी होगी तेरी? भाई, सेवा पाणी एक नंबर की हो जाए। हाँ, अच्छा, वो गर्म है तो घणी है। कोई ना, हो जाएगी। गरम तो चाय होया ही करे, और ठंडी चाय कौन पिया करे? मखा थोड़ी लेट आ रही, लूट आ रही है घर। कोई ना, पियो भाई तुम। हाँ। वो के बात हो गया, चुपचाप बैठा है? कुछ ना भाई साहब, बस। ताती को पी जा भाई, मैं तो ठंडी करके पिया करूँ। मैं भी कति सीळी पिया करूँ कति। और बता। बस और बढ़िया, तू बता। सही बात। और सब घर में राजी खुशी? मौज है, मौज, कति मौज है। किस टाइम हुई थी बात घर नै? घर नै इब्बे हुई थी, 10-15 मिनट पहला। गया था चाची धोरै? हाँ, गया था। ठीक सै। न्यू कह चाची घर नै जा रही मामा के? ना। ऐसी बात। चाय तो स्वाद बना रखी भाई भाभी ने। सुमी? छोरा! क्या हो गया बेटा? सुमी! सुमी, बेटा। सुमी। भाई। सुमी, बोल बेटा। माँ, ये चाय पीवै थे उरे बैठे बैठे। चाय इसने बनाई थी। क्या मिलाया था तेरे चाय में? बता दे, डाकण। माँ, या ना बतावै। बस सही कहूँ। बेटी का पोस्टमार्टम कर दे। बेरा पाट जाएगा। बेटा, क्या कर दिया यो? हॉस्पिटल में ले चाल, जांच करवावांगे छोरे की। माँ, कित लेके जाने की जरूरत कोना, मन्ने मारा है यो। बेशरम। इसमें बेशरम क्या हुआ था माँ? यो घर तो मेरे नाम होए रहा है, और मन्ने यो नहीं, यो पसंद था, प्यार करूं मैं उससे। मर के मैं तो झट्टी भी, झट्टी बराबर है। लाश गेर दे तेरी भी। तो बात सुन ले, जिस घर के चक्कर में तन्ने मेरा भाई मारया है ना, वे घर के कागज नकली थे। हाँ तो कोई बात नहीं, मन्ने इस घर तै कोई मतलब कोना। मन्ने सिर्फ इस तै मतलब है। मन्ने सिर्फ इस घर तै मतलब था, तेरे तै कोई मतलब कोन्या, ठीक है? अर मन्ने पहला बेरा होता ना कि तेरे कागज नकली हैं, तो मैं तेरे खातर भाजू ना आए उड़े तै। जी तो मार दो इस बेशरम नै। अरे निरभाग, तन्ने के करया? हैं? पकड़ इसको, मार। मार दे इसने। क्यों छोड़ा था उसने? तूने मारे क्यों ना जान तै? अरे बेशरम है, बेशरम है। तू के सोचा सै? हैं? तू बची रह जावेगी? काट दे निरभाग नै। सन्नी, सन्नी, तू वापिस आ जा बेटा।